एक नंबर लड़ाई लड़ता उ लड़का के सुन ले तो बड़ी हमरा आनंद आवेला। ये कमला भैया खातिर वो लड़का लड़ रहा है। चलबाज ब्यास एक नंबर ब्यास बा, वो लड़का एक नंबर ब्यास बा। कमला बाबा खातिर लड़ता धीरज रंगबाज चलबाज चलबाज। वहाँ के भाई होते बानी गोलू दुबे जी। ऐसे वो चलबाज ब्यास के सुकन्ना व भतीजा के सुकन्ना यही का भतीजा भीरो रहो कहियो तो कहियो लो मुट्ठी में आई नगद सुमिरन ना धोता कविता से भजन से चालू करता अलिया के कालिदास के भजन पर गिरा दे तने उठाई तो शर्मा जी हुका। अरे ये तो महादेव के ओरिजिनल डीजे है महाराज। इत हर बात 1,72,67,51 रुपया का बात दे दी। इस सही महादेव का डीजे है। ए पर लिखल बा महादेव डीजे। मिलने का पता मिलने का पता सीसवन घाट पर आयकर प्रोपराइटर भूत पिचास बेंजू बादक बेंजू भैया हो तो ले झिंगुर हलो ठेकईता लो लील गाय हो आज हलो वही आलो तुलो महादेव के कीड़ा मकुड़ा आई दोनों नचनिया ये सब बिस्कुटिया है सब। अरे वो गाड़ी के ड्राइवर मोटका 100 से दे घोड़पड़ा 100। अबे आसी अपने ए हम तो महादेव का बसाहा बैल हैं बैल बैल धनी बड़े उजर का बैल उजार का बैल के दाम बड़ी टाइट लगेला गोल का दाम गोल हो जाला लेकिन ये सुकना हो रौजा मेला में हाँ तू दशरथों का मेला हो ले ला बाबा से आशीर्वाद ले ला तो सुहागवती भव ले लई है ब्रह्मा अस्त्र पुत्रवती भव ले लई है विष्णु अस्त्र। चले जाओ बहुत भक्त है अब हम देवघर जाने वाले हैं जाओ जाओ। अरे तो 2 गो दे देहनी लगलिए 3 दे दी आशीर्वाद तीनों इनके के दे दे। ते दिलीप के माई के का दे भीका के। अरे रौरा गछिया पर जवन केरवा पाक के डभा गइल बा तूर के दे ना दी ओकरा के ते बोझा बना के इनकर माई खा गइल अरे रौरा गछिया पर 2 गो लीचिया फरल बहुत ठेकई उ तो समझा तुर गइल बारे उठाई तो शर्मा जी हमने के तू गोला दिल पे लाल पे हो जाला समंजय कुमारी पे हो जाला कुमारी हमने के तुन भाई से कोनो मतलब न रहेला। बकुला बाबा जिंदाबाद हूरी लाल जिंदाबाद समंजय कुमारी जिंदाबाद दिलीप चाडिया जिंदाबाद। एवरा लंका फाने वाली तो नइखे आई देखो जानो एक दिन बरसत रहे में फान गइल नीचे 2 भाग में हो गइल बिया न क्या तो बरसात भरने के लिए ओकरा के मार दी घुलटी समझ जाई की हो जाई उल्टी हेल चलता माई थावे छोड़ चलता सहनी के माई अरे कथिया के बनल बा में माई के मंदिरा बा कथिया के अरे कथिया के बनल बा में माई के मंदिरा बा कथिया के लागल बाह के बार कथिया के लागल बाह के बार कथिया के लागल
चुनरिया ले ले भैया चुनरिया ले ले भैया चुनरिया ले ले चुनरिया ले ले भैया चुनरिया ले ले भैया चुनरिया ले ले भैया चुनरिया ले ले भैया चुनरिया चुनरिया ले ले भैया चुनरिया ले ले भैया विश्वकर्मा हलवाई भाई के प्रणाम करो। भगवान हुआ के बढ़िया काला दिल बानी और वो बनाओ तो एक तो लोग भोजन करता अहम भूमिका तो रौरे बा अजय करनामा बा विश्वकर्मा हरिया पतकी विश्वकर्मा जी का बनावल हो आ खाना हलवाई भाई के बनावल हो लेकिन आदि कम डाले के होई ना जी मरका सब्जी बनाए एकनी के कहला में पर जा भी खियावला बिना मुआ दिया तया थाला माई के मंदिरवा हीरा मोती लागल भैया होता थाला अरे माई के मंदिरवा हीरा मोती लागल तया थला पथलवा के माई के मंदिरवा हीरा मोती लागल अरे थला पथलवा के माई के मंदिरवा हीरा मोती लागल बाहो के बार हीरा मोती लागल बाहो के हीरा मोती लागल बाहो के मार हीरा मोती लागल बाहो के मार हीरा मोती लागल लास्ट में हनुमान जी का नाम